पण याडी जर जातानी शेजारी कन जान के देती वे की मार छोरा काई कामेरो छेनी। हा। जगे मेर मानपान शून्य वेगो तारो। हा। जगे मेर मानपान शून्य। शून्य वेगो। बहुत कमाई, धन दौलत, बंगला कोठी बनाई है, हाँ। माँ बाप ही ना खुश होते रे, हाँ। बेकार ये सारी कमाई। कमाई है। अवलादे सारू याडी बाप मरमर मरमर करतानी जीवन बितावच, अन कैक अवलाद आज देखेन मळच की याडी बापेती मुंडो मोडतानी दूर जावच। हाव। हा, याडी बाप आयुष्य पूरो एक प्रकारे अवलादे सारू बिता नाकच। अरे वा। ऊ ये जगेन अनमोल का कच भातो, वन कारण छ। ये माई खांदे परिया वटाताणी हिंडेवाळो बाप मळच करतानी ये जीवनेन किंमत छ। येर माई स्वतः भूक रेताणी अवलादेन पेट भरन बाटी खरायवाळ याडी मळच करतानी ये जीवनेन थोडा हा, हा। किंमत छ। वा, वा। हा, करतानी। हा, रोव मारी याडी, का रोवच रे बाप, जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप। जन्मेन याडी लाई, तारो पालणो हालाई। सोजो मारो राजा, हनुकेन गीत गाई। आंगळी पकडन चालेरो सिकायो बाप, जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप। रात दन मरमर तडकेम किदे वो काम, मोटो विय छोरा सुख दिय रे हमेन। पण भूल गे रे वो नून, कु देव करिय माप। जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप। सोता भूके सोगे, आपणेन वो बाटी खराये। अंतकाळ आवगी रे, जना वेगे वो पराये, जना वेगे वो पराये। ये चालू विषय प्रिया, तुकाराम लाला चव्हाण लिंगी येनेर सामुती 21 रुपया, अरविंद अर्जुन राठोड पालाईगुडा ये भियारे सामुती 51 रुपया, संदीप भिकारी राठोड ये हमार याडीरो पोतो जमाई येनेर सामुती सुद्धा 51 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। हा, आणि 51 रुपयारो गुप्तदान आते लगायच, ओर बद्दल धन्यवाद। करतानी केर छ की असो एक प्रकारे दैव रूप छ याडी आणि बाप। बाप। याडी बाप एक प्रकारे अवलादे सारू काई काई न कर आणि अवलाद जर एक प्रकारे ओती बाजू वेती वे तो कतीतरी घणो मोटो हा, हा। गुनो छ, घणो मोटो पाप छ। जगेर माई एक प्रकारे मन दुखाय अतरा पाप दुसरो कुणसी छेनी। करतानी केर छ की भिया मन न दुखी चाय। वा, वा। आणि याडी बाप वो छ की भगवाने लग जायेर जर एक मार्ग विय तो याडी बाप ही पहिलो मार्ग छ भगवाने लग हा, वा, जायेरो। जायेरो। ओनेती दुर्लक्ष कोनी, हा। ओनेर सेवारे माई एक प्रकारे जे मनक्या रम जाय, हा। भगवंत ओर जीवनेन सुखी बनाय। भगवान कच, हा। कि मेरे मार्ग पर पैर रख कर देख, तेरे लिए सब मार्ग न खोल दूं तो कहना। वाह। मेरे लिए, हाँ। 1 रुपया खर्च करके देख, तेरे लिए कुबेर के भंडार न खोल दूं तो कहना। मेरे लिए कड़वे वचन सुनकर देख, तेरे जीवन में अमृत के सागर न भर दूं तो कहना। वाह, वाह। मेरे लिए आंसू बहा कर देख, सारी दुनिया को तेरे लिए न रुला दूं तो कहना। वाह। तू मेरा बनकर देख, सारी दुनिया को तेरा न बना दूं तो कहना। थोडसेक चावच पण घणो काई, हा। दच पण नियत आत महत्वेर छ। हनु तो लाखेती देरेच लोक। हा। पण नियत काई छ? म तेरो छू भा, ई वात वताणू चालू छ करतानी। चालू छ। हा, करतानी केर छ। हा, किसी के झोली फूल भरे हैं, किसी के झोली कांटे रे, कोई कारण होगा, कोई कारण होगा, हाँ, कोई कारण होगा, कोई कारण होगा। हाँ, किसी के झोली फूल भरे हैं, किसी के झोली कांटे रे, कोई कारण होगा, कोई कारण होगा, हाँ, कोई कारण होगा, कोई कारण होगा। हाँ, धन का बिस्तर मिल जाए पर नींद को तरसे नैन। वाह। रन का बिस्तर मिल जाए पर नींद को तरसे नैन। बोला। कांटों पर सोने से किसी के मन को आए चैन रे, कोई कारण होगा, कोई कारण होगा, कोई कारण होगा, कोई कारण होगा। नाग डस ले तो मिल जाए किसी को जीवन दान। नाग डस ले तो मिल जाए किसी को जीवन दान। बोल, बोल। ए चींटी से भी मिट सकता है किसी का नामो निशान रे, कोई कारण होगा, कोई कारण होगा, कोई कारण होगा, कोई कारण होगा। किसी के झोली फूल भरे हैं, किसी के झोली कांटे, कोई कारण होगा। कोई कारण होगा। धन का बिस्तर मिल जाए पर नींद को तरसे नैन। हाँ। कांटों पर सोने से किसी के मन को आए चैन रे। कोई कारण कोई कारण होगा। बिना कारण छेनी। नाग डस ले तो मिल जाए किसी को जीवन दान। वाह। चींटी से भी मिट सकता है किसी का नामो निशान रे, कोई कारण होगा। कारण होगा। येन काहीतरी कारण छ। कारण छ। विना कारण आत काहीच छेनी। करताणी केर छ भिया की दी दनेर जिंदगी छ। हाँ। ये दी दनेर जिंदगी में लारे एक प्रकार आपणो एक सिंबॉल लार उरी चाय। वा रे वा। ओर सारू जीवन छ, नहीं तो नाक जन्म पाया ना आता तो भी ठीक था। करताणी गत वे जावच भिया, पुन्हा पुन्हा चान्स छेनी। जीवनेर एक क्षण सुद्धा होटो परताणी आयेनी। हाँ। ये चालू विषय प्रिया। प्रेम हरसिंग राठोड सिंदखेड येनेर सामुती 21 रुपया, राजू देवसिंग चव्हाण दहेली तांडा येनेर सामुती 51 रुपया, फुलसिंग धनु राठोड उत्तमनगर येनेर सामुती 51 रुपया, ईश्वर मोहनसिंग राठोड मांडवा 21 रुपया, सुभाष बाजीराव राठोड लिंगी कारभारी येनेर सामुती 21 रुपया, जगदीश किसन कटारे लिंगी येनेर सामुती सुद्धा 21 रुपयारो बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। करताणी दी दनेर जिंदगी छ, जायवाळ छ। करताणी पुन्हा पुन्हा चान्स छेनी। आजी याडी चलेगी, याडी जायर बाद एक प्रकारे वो भेन, वो ओरी बेटी एक प्रकारे वो प्रेमे सारू तरसेवाळी छ। भाईरे आधारे शिवाय दुसरो आधार आत जगे मोनेन दुसरो छेनी, छेनी। कुणसी छेनी। करताणी, हाँ, हाँ, बापेरो आंगणिया छूटो रे वीरणिया। हाँ, बापेरो आंगणिया छूटो रे वीरणिया। बापेरो आंगणिया छूटो रे वीरणिया। बापेरो आंगणिया छूटो रे वीरणिया। हाँ, बापेरो आंगणिया छूटो रे वीरणिया। बापेरो आंगणिया छूटो रे वीरणिया। हाँ, तारे घर आयो रे, हुसेती पामणिया। बापेरो आंगणिया छूटो रे वीरणिया। बापेरो आंगणिया छूटो रे वीरणिया। बोला। हाँ, बचपनेरी वात आज हार जाई रे, गोदेम लेन वीरा गीत म गाई रे। वा, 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 चाल, चाल, चाल। हाँ, भूलगो परणिया। छूटो रे आंगणिया, बापेरो आंगणिया, छूटो रे वीरणिया। हाँ, कडे पवटाई तोन हिंडी गलो गली रे। वीरा वीरा केन तोती मीठो दाक बोली रे। वा, वा, वा। हाँ, भूलगो वीरणिया, छूटो रे आंगणिया, बापेरो आंगणिया, छूटो रे वीरणिया। हाँ, मांगूनी चांदी सोनो साडी न चोळी रे, काई मांगूनी वीरा भेन तारी भोळी रे। पुन्हा कोनी मळ प्रेमेरो ई नातो रे, पुन्हा पुन्हा कोनी मळ प्रेमेरो ई नातो रे। जागजो परळिया, छूटो रे अंगणिया, बापेरो अंगणिया, छूटो रे विरणिया। याडी बाप जना मरताणी जाव, धीरे धीरे बेटीरो मायरो भुलाव। भेनेती भाई दूर वेतो जाव, भाई भेनेरो ई नातो भुलाव। तरी मारी भेन वाट तारी जोव, कना मारो वीरा मन लेन आव। मारे वीरा माई मन याडी दिसाव, मारे मोबी माई मन बाप दिसाव, पण मारो वीरा माती दूर दूर जाव। बचपणेरी वात आज हरदाव, बचपणेरी वात आज हरदाव। बाई बाई केतो लार लार धाटो जाव, लार धाटो जाव। हा, भूक लागी वीरा तोन बाटी खराई, लागी तरस तोन पाणी पराई, लागी ठोकर तारे सारू आई धासी, मत भूल रे वीरा म वनवासी, छोड मायरो चाली सासरवासी, मत भूल रे वीरा म वनवासी। या तो भगवान म बणेर कामच छे, या तो आचो मनक्या बणा पेले। इस खोज में न उलझे कि भगवान है या नहीं, बस बल्कि इस खोज में उलझे कि हम इंसान है या नहीं। भगवान देखेर कामच छे, पेले आपण मनक्या छा काई भा, येरो एक प्रकारे शोध लगाणो गरजेर छ। गरजेर छ। करताणी केर छ की आता करोडेती रुपया छ, धन छ, दौलत छ, संपत्ती छ, हा। मोठमोठे तीर्थक्षेत्रेन जारे छा, हा। पण जातू जातू जर एक भिकारी बाटी खाये सारू आधार मांगतो वे तो वोन जर आपण दी वात सुनान वाट लगाते व्या, तो तीर्थक्षेत्रे जायेर लायकी आपण छे। छेनी। जगेम पहिले जिवंत लोकूर किंमत कळ जायची आहे, पछो भाटार माई बी देव मळ जाय, मंदिरेम बी देव मळ जाय, हा। पण पहिले जिवंत लोकूर किंमत कळिय जना। तो, हा, वो तो कच की किसको कहूँ मैं छोटा बड़ा, हा। सबके दिल में खुदा खड़ा। प्रत्येकेम जर भगवान छ तो पछ जीवते मनक्याती मोटो देव आत जगेम दुसरो कोई कोणसीच छेनी। करताणी, हा, उठ मुसाफिर जाग रे, चिडिया खागे खेत रे। उठ मुसाफिर जाग रे, चिडिया खागे खेत रे। उठ मुसाफिर जाग रे, चिडिया खागे खेत रे। चिडिया खागे खेत रे, चिडिया खागे खेत रे, चिडिया खागे खेत रे। उठ मुसाफिर जाग रे, चिडिया खागे खेत रे। नदी किनार बाग लगायो, बाग लगायो रे, बाग लगायो। पण छाया देखन मत बेस रे, चिडिया खागे खेत रे। उठ मुसाफिर जाग रे, चिडिया खागे खेत रे। अरे तर्क कुतर्क पखेरू आव, पखेरू आव रे, पखेरू आव। ओ तारे माले पर बेस रे, चिडिया खागे खेत रे। उठ मुसाफिर जाग रे, चिडिया खागे खेत रे। वेळ चली जाय, पछ पछतायो, पछ पछतायो रे, पछ पछतायो। हा, वेळ चली जाय, पछ पछतायो, पछ पछतायो रे, पछ पछतायो। पछ हात मसळतो चालू छे प्रिया गणेश अमरसिंग राठोड, लसणवाडी येनेर सामुती 21 रुपया, कुणाल तारासिंग राठोड, रामनगर येनेर सामुती 21 रुपया, उल्हास अमरसिंग चव्हाण, रामनगर येनेर सामुती 21 रुपया, विष्णु उत्तम राठोड, मालवाडा येनेर सामुती 21 रुपया, पांडुरंग भिक्कू राठोड, बोथ तांडा येनेर सामुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। धरमसिंग दसरू पवार कोठारी येनेर सामुती 51 रुपया, राठोड संतोष सनत देवसिंग ताडी हातनूर येनेर सामुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। बादल किसन चव्हाण पिपलवाडी येनेर सामुती 51 रुपया छ, धन्यवाद। किशोर गणपत आडे रामनगर येनेर सामुती 21 रुपया, अरविंद श्यामराव चव्हाण मळी तांडा येनेर सामुती 21 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। तो भैया, ई जीवन एक प्रकारे एक बाग छ, बगीचा छ, येरमाई एक प्रकारेरो सारी बात छ। ई जीवनेन आपण जसो बणाया वसो ई जीवन छ। हा रे। येन आपण तमाम काही बणावछा। हा, हा। ई बात छ, कारल्याचा वेल लिंबावरी गेला, कलू कैसा झाला संगती। संगती गुण। हा, करताणी केरचे के जीवनेर माई ईज बात छ, मार्ग दावूनिया गेले आधी कृपानिधी संत ते. वाट दकाळेर काम लोक किदे छ, आपण वाटेती चालेरो काम करा। हा। हा, सुख दिया सुख मिले, दुख दिया दुख होय। वा, वा। नेकी का बदला नेक है, बदों को बदी देख ले। वा, वा। इसको दुनिया मत समझिए, सागर की मझधार है, औरों का बेड़ा पार कर तो तेरा बेड़ा पार है। तेरा बेड़ा पार है। हा। आपण जगेन काई देरेचा वो आपणे पदरेर माई रिटर्न आवच आतेशी ई नक्की छ। वा। पच आचो दिस आचो मळिया, हा। बल्ला दिस बल्लाज मळिया। बल्ला मळिया। करताणी, हा, आज जगल सवारेरो छोडा, आशारे माई मत पड। तू आये भिया गणा काई गड। तू आये भिया गणा काई गड। हा, आज जगल सवारेरो छोडा, वा, वा। आशारे माई मत पड। के तू आये भिया गणा काई गड। वा, वा। के तू आये भिया गणा काई गड। हा, एकेन वाट मरणू, पण मरणू लागच र सेन। ये आ, बोला। एकेन चाये निधन, ई मळतो रच जेरो जेन। वा, वा। ए जो मत तू लेन तारो तारे पदरेम पड, गणा काई गड। वा, वा। के तू आये भिया गणा काई गड। ओ, आ, राजा रावण सरीको म कोनी देखो रे भिया दूजो। वा, वा। हे रामेती उलाड़ो, एकी बाणेम धरणी प पड़ो। ए भिया। हे सोनेरी लंका वोरी वेगी पल भरे माई धूड, गणा काई गड। वा। के तू आये भिया गणा काई गड। वोर सारू के तू आयेनी भिया, कना काई घड। जुने बाप दादा केते ते, मन चितच काळ हसच। काळ हसच। आपण चितू कराचा अन काळ हसू करच भिया। ये चालू विषय प्रिया जाधव उपेंद्र, शिक्षक, ये हमारे स्वर्गीय ये दादीरो पोतो, रेवाळ ताडी हतनूर, येनेर सामुती 100 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। जाधव सुरेंद्र, शिक्षक, दादीर पोतो, ई सुद्धा रेवाळ ताडी हातनूर, येनेर सामुती सुद्धा 100 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। करताणी के तू आयेनी भिया, कना काई घड। वा, वा। हा, जना केतने महाराज की तू क्या बलवान, हा, तेरा समय बलवान। समय बलवान, तारो टाइम बलवान छ। हा। भिया, वेटिंग लिस्ट जात, भलाई कलेक्टरेर जागे परिया भिया, पण तरी तार एक दन जाणू छ। पंतप्रधान जरी वेगो तरी एक दन जाणू छ। हा, पण वसोच केर छ की घर जरी आता आपणो छ, आपण जरी वोम रेरे छा, पण वोमाईती बी आपणेन जाणू छ। आतेरो नियमज ई छ की आयो तो जाणूच लागेवाळो छ। आया वैसा गया राजा रंक फकीर, कितने सिंहासन छोड़ चले पग पड़ी जंजीर। आये वसे गे छ, सिंहासनेन छोड छोडताणी आतेती बादशाह चलेगे, पण तमार हमार काई वेगळो आत फॅसिलिटी आत छेनी, आपणेन बी जाणू लागेवाळो छ। पच वोर सारू प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, हाची जगाचा विसावा। प्रेम लेतो र, प्रेम देतो र, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे। जगेन प्रेम द, प्रेमेर माई ऊ ताकत छ। रती विन माता, रती विन पिता, रती विन माता, रती विन पिता, रती विन माता, रती विन पिता, रती विन बहन, रती विन भ्राता, रती विन माता, रती विन पिता, रती विन बहन, रती विन भ्राता, रती विन माणस फीको लागे, रती विन मनक्या फीको लागे, रती विन नदिया, रती विन सागर, रती विन नदिया, रती विन सागर, रती विन, हा, रती विन नदिया, रती विन सागर, रती विन राधा, रती विन गिरधर, रती विन नोकर, रती विन चाकर, रती विन जीवन ई फीको लागे। रती याने प्रेम। प्रेम। प्रेमेर बिना जीवन शून्य छ। जेवण खूपच सुंदर छ। जेवणेर पाच प्रकार छ, सात आठेकी भाजी छ, पण वो भाजीर माई जर नुण न विय तो खायवाळेन धापन बाटी खातू जायनी। जीवन बी वसोच छ। जीवनेम सारीज काई छ, पण एक छोटोसो प्रेम आपणे जीवनेम न विय तो जसो जेवणेम नुण सारी शोभाच गमान मेलच, वसो जीवनेर माई प्रेम ई असो छ की मनक्यार जीवनेर एक तो लाल बाल करन मेलच। नाही तर नाही तर काई खरोच। हा, आता शैतान केराताणी चल जावच, करताणी। हा, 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 जिंदगी माई प्रेम ज लेणू, प्रेम ज देणू भिया। जिंदगी माई प्रेम ज लेणू, प्रेम ज देणू भिया। अरे जिंदगी माई प्रेम ज लेणू, प्रेम ज देणू भिया। ए जेरे कन रे प्रेम ज छेनी, वोर जनम चलेगो वाया। जिंदगी माई प्रेम ज लेणू, प्रेम ज देणू भिया। दिय दनेरो छ जीवन, भूकेन रे द भोजन। अरे दिय दनेरो छ जीवन, भूकेन रे द भोजन। तरसेन पाणी पराई पुण्येरो पाया। जिंदगी माई प्रेम ज लेणू, प्रेम ज देणू भिया। हा, प्रेमेरे दी बोल रे, जगेम अनमोल रे। हे प्रेमेरे दी बोल रे, जगेम अनमोल रे। वा, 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 वा। मीठो बोल तू जग जीकरे, सणल मारो भिया। जिंदगी माई प्रेम ज लेणू, प्रेम ज देणू भिया। हा, केरो दयाराम रे। बोल, बोल, बोल। केरो भोळो राम रे, वात वोरी मान रे। केरो भोळो राम रे, वात वोरी मान रे। पुन्हा पुन्हा जन्म छेनी केरो गुरुदा।